am the new age woman endowed with all the five elements of nature: fire, earth, space, water, air. Not an object that you can own or share. विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् I demand an equal right and respect, not your irreverent neglect. Beware, O man, seek beauty not in my form, for I am a woman of substance, inspirited, ready to take on the world. Come on, dare me if you can. नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः श्रीमन्महादेवाय नमः शान्ति शान्ति शान्ति